माझे नाव उमाकांत पेडणेकर. आज हनुमान जयंती आमच्या वाड्या बदलामच मांद्रे. आम्ही विविध कार्यक्रम करता. कालच्यान आमचे वर्धापन दिन जालो. हनुमान सत्य पूजा झाली. आज हनुमान जयंती. त्या वचून सगळं महिला आमची दिंडी. परत दनपारा महाप्रसाद आसतलो. सांजे गायनाचो कार्यक्रम आसा पाता. सगळे लोक फूल वाड्या वयले आमच्या येतात आणि दनपारा महाप्रसादाचो निवेद आज आणि परत फाल्यां आहा. अशें करून परवा सत्यनारायण महापूजा आसा. मध्ये सकाळी आम्ही हनुमंताचे पाळण्यान हनुमंता पाळण्यान घालतात. सर्व बायलांची दिंडी असतात महिलांची. त्याचप्रमाणे तांचो गायनाचो कार्यक्रम हा. रात्री नाटकाचो कार्यक्रम हा.
जय